ऐं ईअं सुटकनि में ज़िंदगी न गुज़रे हा। खैर तो थी गोली लगो तो वनी मूसा खान सा मिलणो आ तकड़ो इन्हे करे तो वञा मता किथे निकरी न वने। खैर में यार अदावारन जी पुछा क्या सलाह छा की रैस भी पोया पेर कया न लाए छा हिन माल ते नबन के बिना चढ़ाए सके मथा वरी दाऊद मीर के ब्लॉक में बंद करे रखियो यार आचर ये रैस जा ई हाल रहा ना तो असा के भी जेल वञण में देर कोन लगंदी। मां तो पुलिस के हथ दुखियो दींदुस बाकी तू पांजी गाल कर। तू छा तो समझी आचर तो मैं पुलिस जे अॻियां वञी बीहंदुस तो मुखे वठी हलो तुझी दुआ खपे अना अहिड़ो को सूबेदारी न जाओ जेको खानू के गिरफ्तार करे सके। खानू हला तो देर पई थे किथे रेस निकरी न वने। ठीक है आचर वापसी में हाल वाल जरूर ॾिजाए। हाँ हाँ तो सा मिली पो विंदुस। रईस जो खैर आचर अज वडा पेर क्या थई पंध पिया करायो रेस इने करे हली आयस जे अदावारन के छडाए वठो हां त आचर मीर सा मिली आयोस अज वरी भी वञा पियो। भला रेस सूबेदार छा तो चवे नथो वञे वरी भी कोशिश कया तो 2-3 रुपया वधीक पासीनो सास ॾिसां त छा तो चए। रेसा दा न बन जो छा थियो अथस को आसरो या ड्रब जमी विंदस। आचर अच बे आचर वकील सां ॻाल्हाए छॾियो आहे हिन हाज़िरी ते न बने पिलो करे वठंदासीं। रेसा उन खां पहिरियां अदा वॾे जी कोशिश कयो। अदा वॾे जो ॿाहिरि निकिरणु लाज़िम आहे। वॾो जेल में हुजे असां टोप निराड़ ते रखी वतऊं घुमंदा इहो मुनासिब न आहे रेस। घबराई छो तो आचर मां छा लाइ वेठो आहियां हफ़्ते अंदर ॿिन्ही खे ॿाहिरि ॾिसंदे पोइ त बस न पोइ तव्हांजो थोरो थींदो रेस। थोरा यादि रखंदो वञ वक़्तु आयो त इहे थोरा लाहिणा बि अथई आचर। रेस तूं छा थो सम्झी त असां पोइते हटी वेंदासीं। आचर मूंखे पक आहे त तव्हां पोइते हटण वारनि मां न आहियो तॾहिं त मां तव्हां तरफ़ हथ वधायो। रईस वॾा वियो हिकिड़ा वञनि पिया ॿिया अचनि पिया वियो। अदा खैर में आयो मीर जी पुछे पोइ मिलियो मीर सां। मीर खे त असां गिरफ़्तारी न आहे कयो पोइ मिलंदो कंहिंसां। इते रखीस दाऊद इते रखीस जीअं मीर वारनि मुंहिंजो ॾांद गुम कयो न तीअं तूं बि मीर खे गुम करे छॾ। गुम थी वियो मिठल ख़ान
गुम थी वियो। जंहिं मीर रईस मूसा ख़ान वारनि खे हथ चए न मुंहिंजो नालो मटाए छॾिजो। पोयां सभु कम पक्का करे छॾिजां। अदा ख़ामोश कोन बीहंदी। मिठल ख़ान तव्हां छा था सम्झो त मूं कॾहिं को कचो कमु कयो आहे? आई त पुराणो पापी। पोइ बेफ़िक्र थी वञी वेही रहो मिठल ख़ान। मीर खे ज़मीन ॾेई वई आसमान खाई वियो, कंहिंखे कुझु ख़बर न पवंदी। ना दाना असां गरीब माण्हू तव्हां सां कुल्हो कुल्हे में मिलाए नथा हली सघूं। असां तव्हां सां नाहे पिटाई था। हाणे जे जब्बार वारनि सां तव्हां नथा खाओ त भली न खाओ। परियल हू आहिनि ॾाढा मुड़ुस। जे असां जंज में अचूं ऐं हू असांखे तड़े कढनि, अदा तव्हां बि हुननि खे कुझु न करे सघंदव। ऐसा न असां तव्हांखे सॾु ॾियूं था पंहिंजी तरफ़ खां, ऐं जे तव्हां ईंदव त बाबा हू केरु थींदा आहिनि जो तव्हांखे उतां तड़े कढनि। यार असांखे छॾे ॾे। असांजे अचण ऐं न अचण सां तुंहिंजी न्याणीअ जी शादी न रुकबी। ऐसा न न्याणी जी शादी आहे, हाणे को पाड़े में रुठो वेठो हुजे त यार चङो कोन थो लॻे। अलाह भलाई कंदे तूं असांखे छॾे ॾे। यार ऐसा चई त पटको लाहे विझाए। बसि यार बसि, असां कावड़ छॾीसीं। शरीफ़ ओ अबा अबा तुंहिंजी त कावड़ न आहे न। चाचा तव्हां वॾा पंहिंजो पाण में राज़ी आहियो त असां नंढा केरु सिंध कावर करण वारा। मुंहिंजा बाबा इहे ऊचायूं वॾायूं पयूं ज़माने में थींदियूं आहिनि। तव्हां ईंदो त यार असांखे तव्हांजो इंतज़ारु रहंदो। अलाह भलाई कंदो अदा, असां अची वेंदासीं। चङो पोइ हाणे मां हलां थो। न न तूं वेठो वेठो बाबा वेठो अलाह बात चङो चङो सदाईं चङो पुटु। छा ॻाल्हि आहे चंड्रा, छा थिए थो साकी? ख़ैर त आहे? मां चंड्रो आहे न, पोइ ॻाल्हि ई कोन थो ॿुधाए। न अड़े तूं चंड्रो काथे, तूं त सफ़ा चोॾीअ जो चंड्री, चोॾीअ जो चंड्र। अलाह मां ठरा ॿुधी पर मां चोॾीअ जो चंड्रा। मां बि चवां त मूंखे पाड़े जूं भाॻियूं भीतर छा लाइ हणंदियूं आहिनि। हाणे ॻाल्हि करी थो जां ॾियां गोॾनि वारी। न न हिनखे भर्ती कर जेके गोॾनि में लॻे गोॾा छिलजी पवनि। ॿुधायां थो ॿुध, अॼु मूं ॾींहं जो चंड निकिरंदे ॾिठो थी मां। चंड? हा इहा तूं वारी यारड़ी भूरड़ी दोॾिर। सची ॿुधाए कूड़ त कोन थो ॻाल्हाईं। चरियो थी मां यार सां कूड़ ॻाल्हाईंदुमि। मां पंहिंजे दोॾनि सां ॾिसी आयो आहियां। हले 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 दीदाड़ो करे किथे। हल हल
थोड़ी ॻाल्हि ते तव्हांजूं बंदूकूं उबियूं कुझु सोचियो ई कोन था। शादीअ में बाक़ी ॾींहं आहिनि, शादीअ खां अॻु में ई हा तव्हां वञी जेल वेही रहो। चाचा थोरो कुझु थिए थो त असांजे मथां चढ़िया था अचो। अचेव मासी जन्नत त उन खां पुछा कजो त इहो कुतो किथे बीठो। अरे कुझु सब्र खां कमु वठो, हरू भरू कावड़ करे विझंदव पाण खे कंहिं जहोल में। सब्र जी बि का हद हूंदी आहे बाबा, हद खां वधीक को बि सब्र नाहे करे सघंदो। पुछ न खां त कहिड़ा गुल खिलाए आई आहे, इन करे त मां हिन खे घर खां ॿाहिरि न कढंदो। होश कर होश। हिन जो को बि ॾोह नाहे। जेकॾहिं घिटी वेंदी आचर ॾिसी बि वरितो आहे न त हिन में कहिड़ी क़यामत अची वई आहे। असांजे मथां आसमान फाटो आहे ऐं तूं थी चवीं त कहिड़ी क़यामत अची वई। इन करे त मां हिन खे घर खां ॿाहिरि न कढंदो। होश कर होश। हिन जो को बि ॾोह नाहे। जेकॾहिं घिटी वेंदी आचर ॾिसी बि वरितो आहे न त हिन में कहिड़ी क़यामत अची वई आहे। असांजे मथां आसमान फाटो आहे ऐं तूं थी चवीं त कहिड़ी क़यामत अची वई। हाणे माठ करे वेही अलाह अलाह कयो, न ॻाल्हि न मोहाड़, अजायो था पंहिंजो पाण मथां माण्हू किलायो। जे इहा हिननि में सोच हुजे हा त सुधरी न वञनि हा। दी तूं नसीबा खे वठी हली अंदरि वेहा। जवार पंहिंजी भाइरुनि खे सम्झाए छॾ त शादी ख़ैर सां गुज़रणो ॾियनि। हिकु त ख़ैरा हिन रिश्ते लाइ राज़ी हुई कोन, मूं मुश्किल सां एराज़ मिंथू करे उनखे सम्झायो आहे। अब हाणे शादीअ खां अॻु में जे तव्हां कुझु करे वेठो पोइ ख़ैरा खे मां त छा पर केर बि कोन सम्झाए सघंदो। सुठो इन्हीअ में अथव बाबा त माठ रहो, पंहिंजे पेर ते पाड़ कुहाड़ो न हणो, सुभाणे पछताइणो पवंदो आहे। सम्झो चाचो परियल छा थो चवे, पर इहे ॻाल्हियूं हिननि जे दिमाग़ में वेहंदियूं कोन। शादी खां अॻु में तव्हां मूंखे जेल मोकिलण जो बंदोबस्तु करे छॾींदव। हाणे जेल हुजे या रेल हुजे, अखियूं पूरे कोन वेहंदासीं। जेकॾहिं न इहो आचर साम्हूं चढ़ियो त मोहल ॾिसंदे। उतार असांजे दोस्त जो छा कई? मीर ते कल्ह ई आज़ाद थी विया। काल आचर छो तो भॼंदो थिए? मूंखे पाण इहा ॻाल्हि सम्झ में नथी अचे त मीर जीअं आज़ाद थींदो पहिरियां मूंसां अची मिलंदो। हिन दफ़े न मूंसां मिलियो आहे न घर वियो आहे। आख़िर वियो त वियो केॾां? उतार जे ॿाहिरि वेंदो आहे त मूंखे ॿुधाए वेंदो आहे, ऐं जे घर वञण जो वक़्तु न मिलंदो अथसि त मूंखे नियापो ॾेई पोइ वेंदो आहे। पर मूंखे ॻाल्हि सम्झ में इहा नथी अचे त हिन चकर इहा मीर ॿाराणी कई कीअं आहे। हा न मां सम्झां थो, ॿाराणी मीर नाहे कई, सूबेदार दाऊद ऐं मिठल असां सां रांदि कनि पिया। रहिस किथे ईअं त न आहे जो? न न घबराए न, का बि अहिड़ी ॻाल्हि न आहे। तूं राति निकिरी वञ, आचर खे साण करे सभिनी दोस्तनि वटां जांच कराए अच। बाक़ी रही ॻाल्हि दाऊद जी, जेकॾहिं दाऊद असां सां कूड़ ॻाल्हायो आहे त मां वकील खे साण करे दाऊद जा सभु पोल पधरा कंदुसि। रहिस जे मीर खे गुम कयो हूंदो त पोइ छा थींदो? मीर रिढ ऐं बकरी नाहे जे गुम कराए छॾींदसि। मीर ख़ैरन सां कंहिं दोस्त वटि हूंदो। तव्हां रुगो मूंखे इहा जांच करे ॾियो त मीर उते नथो मिले ऐं मीर खे गुम कराइण जी हरकत दाऊद कई आहे त पोइ मां ॾिसी रहंदुसि। हा न, जेकॾहिं दाऊद जी वर्दी न लारायां त पोइ मूसा ख़ान मुंहिंजो नालो न आहे। ठीकु आहे रहिस, मां जांच करे सुबुह ताईं तव्हांखे ॿुधायां।
करे ले शाद पुट को कम त कर वारो कर गोठ में वने पंहिंजे सामान ख़बर त लई आ त गोठ में आहे जा के गुम थी वया त पढ़ो त ॾारियूं बाबा अम्मा मां जीअं तूं बेज़ार आई न ईअं ई सॼो ॻोठ बेज़ार अथसि तोखे के ख़बर पई त माने मां बेज़ार आहियां अम्मा खे ॾिसी रड़ियूं त वॾियूं कंदो आई ॼण तुंहिंजो खून थी करे पुट रड़ियूं करण अलॻि ॻाल्हि आहे जन बेज़ार थी माने खे छॾे ॾियां त पोइ हिन उमिरि में ॿी मूंखे किथां मिलंदी बाबा न मिलंदी त खेर आहे पर जान त आज़ाद थी पवंदई समझा थो शायद पुट मूंखां वधीक माणे मां तूं बेज़ार आहीं मां त मां बेज़ार कान आहियां अरे सोचो अथई जे माणे जे वञण खां पोइ पाण ॿिन्ही खे मानी किथां मिलंदी बाबा तूं रेसे उतां किथां खाई अचिजांइ मूंखे वाटा लाजे पई मिलंदी अल्लाह ख़ैर करे आऊं अञा जीअरी वेठी आहियां अम्मा तुंहिंजे हूंदे बि असांजी मानी टाइम सां कोन थी मिले इन्ही पी पुटन खे घर में वेहण अचे त मानी टाइम सां खाओ न ये पर तूं गुम काॾे